एक बार कोई बिणजारा दादूजी महाराज को एक पद है जका गावता गावता रस्ते रस्ते चल्या। और पद किस्यो? इनमें क्या लीजे क्या दीजे रे, जन्म अमोलक चीज। यानी बे राम नाम की सार बताव्या कि बिना राम राम ई दुनिया में कांई लेणो और कांई देणो, क्योंकि वो शरीर तो दिनों दिन ही जावे। इनमें क्या लीजे क्या दीजे, जन्म अमोलक चीजे। गावता गावता रस्ते रस्ते चल्या तो काठियावाड़ प्रदेश में एक तेजानंद जी नाम का ओ पद है जको सुण्यो। बिणजारा ने पूछ्यो रे, ओ जको थे पद गाओ, ओ पद कुण को है? बिणजारा लोग केवे, ओ है संत दादू दयाल जी महाराज। दादू दयाल जी महाराज म्हाने ओ पद सुणायो, म्हाने सारांश बतायो कि इस संसार में बिना राम का नाम ना कुछ लेना और ना कुछ देना। तेजानंद जी महाराज तो वो शब्द सुणता ही भाव में बहगा, विचार करियो रे, ए शब्द सुणावण आळा आपां ने मिल जावे, आपां आंकी शरण में चल्या जावां, ए आपणो जीवन है जको उद्धार दे। तेजानंद जी महाराज दादू दयाल जी महाराज कन सन्मुख पधारिया और दादू जी महाराज कन उपदेश लिया, बांका शिष्य बण्या। और बाद में जोधपुर के कन्ने धवा की पहाड़ियां के मायने में भजन करियो। गवा की पहाड़ी। और बाबा तेजानंद जी महाराज क्यां का संत हा? एक तो बैल नारो और एक सिंग, दोन्यां ने हाथे राखता। एक बैल और एक सिंग दोन्यां ने हाथे राखता और एक बर्तन में जिमांता। यां का अलमस्ताना संत। कियां के गवा की पहाड़ी पर बाबा तेजानंद जी भजन करता तो एक बार कोई बिणजारा बाड़द लेर जाव्या, महाराज की कुटिया के बराबर आया, एक नारो है जको बेस के पड़ गो। घणी कोशिश करी, उठ्यो कोनी। बिणजारा देख्यो, अब वो आपणे कांई काम को है, क्योंकि गाड़ी में तो चाले कोनी, काम कोनी आवे, बेस के पड़ गो। बे बा महाराज आळी कुटिया देखी जणा होच्यो के ई नारे नी तो ही के महाराज है जका कोई जानवरां ने तो खाइए कोनी, क्यों ए संत है, ए देखता ही तो इने बचाई, उपाय करी। तो बिणजारा तो बी नारे ने बी मारग में बैठे ने छोड़ आगे गिया परा। बाबा तेजानंद जी महाराज बी नारे ने देख्यो, बीकी सेवा करी, भिक्षा ल्यांता जका मूं बीने रोटी खुवांता, बीने चारो पाणी पावता, यां करता करता वो नारो पाछो चालणो फिरणो शुरू हो। अब महाराज भजन करे, नारो बठे पहाड़ियां के मांय चरण ने जावे नी, जद बठे रेंतो एक शेर। जो वो नारो कांई बी शेर हूं डरतो, महाराज हूं आंतरे कोनी जावे, क्यों बीने डर लागे। महाराज कियो रे आ तो गड़बड़ है। ओ नारो है जको आपां ने छोड़ नी जाए जणा तो चरी कियां? आपां ईंके हाथे रे रे चरावां, जरा माळा करां फेरां, भजन करां करां। कांई करां? कि आं दोन्यां ने भाई बणाओ। एक दिन तेजानंद जी महाराज बी शेर ने पकड़ियो, एक कान शेर को पकड़ियो और एक नारे को, दोन्यां ने मूंडा के बैठाण्या, दोन्यां के माथे हाथ मेल चेला बणा। अब बी शेर ने केवे, अब ई नारे ने तू मार दियो तो गुरुद्रोही हो जावेलो, मने ठा कोनी है, 84 मरेलो और जन्मेलो। ओ थारो गुरु भाई है, थे दोन्यों ही म्हारा चेला हो, थांको रिश्तो भाई को है। अब ई नारे के कोई समस्या आवे तो थारी जिम्मेदारी है, तू राजा है जंगल को। थारी ड्यूटी है ई नारे ने पहाड़ियां मांय चरार पाछो शाम का ल्याणो। और बी नारे ने बैल ने कांई ड्यूटी दी कि थारी ड्यूटी है नगरी के मांय जार भिक्षा फेरी ल्याणी। एक दिन बाबा तेजानंद जी बी नारे के गले में एक तो झोली घाल दी, एक घाल दियो बर्तन, बन्नी। एक दिन तो हाथे गया, अर गांव के मांय हगळा ने कह दियो, भाई रे, काले ओ माणस चेलो ही आवेलो, मैं कोनी आऊं। गळे में बांध दी घंटी। बोले, आ घंटी बाजे जणा हमज जाइजो के महाराज आळो चेलो फेरी ने आयगो। जो कोई रोटी सूको चीज घालो जको तो झोळी में घाल देणी है, अर कोई लगावण राबड़ी छाछ कीं घालो जकी ई पन्नी में घाल देणी। अब महाराज करे भजन, नारो ल्यावे फेरी, ए सिंह करे रुखाळी। यान कहो या बाबा तेजानंद, हैं? महात्मा फरमाया भी, तेजा तलपे ब्रहणी, खिण छाई खिण धूप, सब सुख पावे सुंदरी जब निरखे है निज रूप। अर बाबा तेजानंद जी महाराज एक शब्द भी फरमायो कि मनवा माने नहीं मति म्हारी। आ म्हारी मति, ओ म्हारो मन माने कोनी। कांई फरमाया महाराज? हे मानत नहीं मति मेरी रे मनवा, मानत नहीं मति मेरी। सतगुरु शब्द हिरदे न विचारे, सतगुरु शब्द चितवत बात अनेरी मनवा, माने नहीं मति मेरी। पल में प्रेम सहित पद गावे, पल में स्वाद संभाले। हाँ, पल में प्रेम सहित पद गावे, पल में स्वाद संभारे। पल में विरत होय थिर बैठे, पल में विरत होय थिर बैठे, पल में भरमत, ओ पल में भरमत सारे रे मनवा, माने नहीं मति मेरी। पल में मन वो काम क्रोधी, पल में पंडित ज्ञानी। पल में मन वो काम क्रोधी, पल में पंडित ज्ञानी। पल मांई मनड़ो संत बण जावे, पल मांई मनड़ो। ओ पल में अति अभिमानी, पल में अति अभिमानी मन वो माने नहीं मति म्हारी। सतगुरु शब्द हृदय में नहीं धारे, सतगुरु शब्द चितवत बात अनेरी रे मन वो माने नहीं मति म्हारी। माया छाडे। आ पल में मनवो माया चावे, पल में माया छाडे। आ पल में धीरज धार कर बेटो, पल में धीरज। ओ पल में धोकळ मांडे मनवो, माने नहीं मती मारी। आ दादू सतगुरु दया करी तब मन उनमनी पावे। आ दादू सतगुरु दया करे तब मन उनमनी पावे। आ अति आनंद अति मंगला चारा, अति ओ आनंद अति मंगला चारा। तेजानंद सुख पावे, तब तेजानंद सुख पावे, मनवो माने नहीं मती मारी। बोले स्वामी श्री दादू दयाल जी महाराज की। तेजानंद जी महाराज के, ओ मन कोनी माने, बड़ो हरामी है। और सतगुरु को शब्द हृदय में धारे कोनी, जे धार लेवे नी तो करतब छाड़ देवे। जरा के पल में प्रेम सहित पद गावे, बोले एक पल में तो प्रेम के मांय पागल और भगवान का भजन करे, हैं? ए दूजे ही पल के मांय स्वाद संभाल लेवे। पल में प्रेम मगन होई पद गावे, पल में स्वाद संभाले। अरे पल में विरत होई थिर बैठ जावे, पल में भरमत धारे। एक पल में तो वो विरक्त बन जाए, और दूजोड़े पल में वो फिरनो हरू कर दिए। एक पलक में मन कामी क्रोधी, और पल में पंडित ज्ञानी। पल में तो वो कामी क्रोधी बन जाए और दूजे ही पल में वो ज्ञानी बन जावे। अरे पल में संत बन बैठ जावे और पल में अति अभिमान। मनवा माने नहीं मती मारी। पल में माया चावे, एक पल इयान को आवे जो इन माया चोईजे। पल में इन माया चावे और पल में माया छोड़े। पल में धीरज धर घर बैठे और पल में धोंकळ मांडे। धोंकळ कहवे गिरे घरे। हैं? एक पल में वो गिरा हरू जा। तो तेजानंद जी कहवे, ई गिरे हूं लार कद छूटे? दादू सतगुरु दया करे, तब ये मन उनमनी पावे। शून्य के मायने वो लागे। दादू सतगुरु दया करे, तब ये मन उनमनी पावे, तब आनंद अति मंगल चारा, और तेजानंद सुख पावे, मनवा माने नहीं मती मारी। बोले, ओ चेलो तेजानंद तो जद ही सुख पावे जद गुरु महाराज कृपा करे। बोले स्वामी तेजानंद जी महाराज की।